जांजगीर मुख्यालय ले बलौदा मुख्यालय जाए खातिर बाईपास सड़क बने हे, फेर सड़क के हालत बहुत ही खराब हे, जेकर ले राहगीर मन ला भारी परेशानी के सामना करे ला पड़त हे। जांजगीर चांपा जिला के जनपद पंचायत बलौदा के ग्राम पंचायत औराई कला के ये तस्वीर हे। आप मन ला बता देन कि प्रशासन के उदासीनता अउ जनप्रतिनिधि मन के नजरअंदाज करे के चलते जर्जर सड़क के हाल ह बेहाल हे अउ पानी ले सराबोर गड्ढा के भरमार हे। बलौदा के सिंचाई नहर ले होत बलौदा मुख्यालय जाए बर सड़क बने हे, ओही नहर ले बीचों बीच के सड़क ह पूरा जर्जर होके बड़े-बड़े गड्ढा बन गे हे। ओकर साथ ही ढलान घलो हे, जेकर खातिर बरसात के पानी ह तालाब के रूप धारण कर ले हे। बलौदा ला जोड़इया मुख्य सड़क म गड्ढा हे या गड्ढा म सड़क, ये कहना मुश्किल हे। का नाम है बाबा तोर? कुंजराम नाम है। कहाँ के निवासी हस? अमरई कला के। अच्छा, ये रोड के वजह से कैसे दिक्कत होथे तोला? दिक्कत, बहुत दिक्कत हे लंगर। खास करके रात के कैसे दिक्कत होथे? रात के भी नाके में बहुत डर लागथे। अउ ये लंग का हे, ये लंगर बहुत बिगड़े हे, ये लंग गाड़ी उड़ी जाए बर घलोक बहुत तकलीफ मिलथे, बहुत तकलीफ पात हे पब्लिक मन। एला अगर बन जाए हर तब बहुत सुभित्ता रही, नहीं तो बहुत मुश्किल हे। ऐसे हे हर। काय करबो भाई, अब उसने कहिके, उसने नाकत हे, नकावत हन, भारी तकलीफ पात हन। आप मन के? मोर रघुवीर सिंह सिदार। कहाँ के निवासी हो? मन इहें के औराई कला के। अच्छा, ये बताइए, नहर के पास जो सड़क बने हे, पूरी तरह से जर्जर हालत में है। हाँ जी। खासकर आप मन ला आवागमन करे बर कैसे दिक्कत होथे? आवागमन करे में दिक्कत होथे सर, और खास करके गाड़ी वाले वाले ज़्यादा दिक्कत, लोग लइका मन जाथे और जा काय हपचाओ, वो खंचुआ भी हवे ना वहाँ, कभी कभी तो गाड़ी मन गिर जाथे का मोटरसाइकिल वाले मन। राम जी। कहाँ के निवासी है? ये दे औराई के। अच्छा, ये बतावे, नहर के पास जो मुख्य जो बलौदा जाए बर जो सड़क बने हे, हाँ। पूरी तरह से जर्जर हालत में है, हवय। जेकर वजह से पानी भर जाथे, भर जाथे। घुटना भर पानी भर जाथे, भर कैसे जाथे। दिक्कत होथे तोला? बहुत ज़्यादा दिक्कत। आए जाए में पानी भरे हे, साइकिल, मोटरसाइकिल सब परेशानी हे। तो जय जोहार, मैं हूं पंकज कुमार साहू। एक ओर सरकार ह भले ही ग्रामीण स्तर म विकास करे के बात करथे, लेकिन विकास तो नहीं हो पाए, लेकिन सरकार के जो राशि हे, जो सरकार जो पैसा देथे, वो ह जरूर उड़ जाथे। हमन बात करत हन जांजगीर चांपा जिले के जनपद पंचायत बलौदा के ग्राम पंचायत औराई कला के, जहां ग्रामीण मन यहां से जो जर्जर सड़क हे, नहर के पास जो सड़क बने हे, पूरी तरह से जर्जर हो चुके हे। यही जर्जर होए के कारण ओ मेर गड्ढा भर, घुटना भर पानी भर जाथे, बड़े-बड़े गड्ढा हो गए हे। ओकर बावजूद भी ए मेर ले जनप्रतिनिधि ले लेके यहाँ के सांसद, विधायक मन भी ए रास्ता ले आवागमन करथे, ओकर बावजूद भी कोनो ये रास्ता के ध्यान नहीं देवत हे, जेकर वजह से एकर भुगतना ला आज ग्रामीण मन भुगतत हावय। ग्रामीण मन बताथे कि यही रास्ता म लोगन मन जात-जात कई बार हादसा के भी शिकार हो चुके हे, जेकर वजह से बड़े-बड़े ओमन ला घायल हो गए हे, ओला बहुत ज़्यादा नुकसान भी होए हावय, चोट भी लगे हावय। ओकर बावजूद भी जनप्रतिनिधि लेके कोनो प्रशासनिक अधिकारी हा एमा ध्यान नहीं देवत हे। आप मन ला ये भी बता दिन कि आगे में जो औराई कला में जेमा जो सरपंच हे, ते हा जनपद पंचायत बलौदा सरपंच संघ के उपाध्यक्ष हे, और जबकि यही ला जनपद सदस्य भी हावय, ओकर बावजूद भी ये गांव के विकास नहीं हो पात हावय, जेकर वजह से ग्रामीण मन ला अच्छा खासा समस्या भुगते ला पड़त हावय।